डॉक्टर फारूक लंजा साहब, डॉक्टर साहब छा जी कावड़ आहे? असांखे को कावड़ कोन्हे, असांखे छा जी कावड़? वकील साहिबान खे छा जी कावड़? वकील साहिबान जो तव्हांखे ख़बर आहे त हिकिड़ो वकील साहिबु हो, उनखे को 3 गनमैन मिलियो आहे अनऑथोराइज़्ड, ऐं असांजे नॉलेज में कोन हुई इहा शइ। त वकील साहिबु आयो मूं वटि को अराउंड 3 हफ़्ता पहिरियां, चईं त साईं मूं वटि 3 गनमैन हुआ, जंहिं मां हिकिड़े जो इंतकाल थी वियो आहे ऐं मूंखे तव्हां गनमैन रिप्लेस करे ॾियो। मूंखे हैरानगी थी, मां चयो साईं तव्हांखे कीअं गनमैन मिलियो, कहिड़ी कैपेसिटी में? मां ॿार जो साबिक़ा उहिदेदार आहियां। मां साईं तव्हां ऑथोराइज़ कोन हो, ॿार जा साबिक़ा उहिदेदार आहियो, यू आर नॉट ऑथोराइज़्ड इंटाइटल टू हैव गनमैन। जेके मौजूदा उहिदेदार आहिनि, डिस्ट्रिक्ट बार जो प्रेसिडेंट, जनरल सेक्रेटरी, कंहिं वटि को गनमैन कोन्हे। त बहरहाल उन्हनि चयो त साईं मुंहिंजी वाइफ हिकिड़े सीनियर पोज़ीशन में आहे, ऐं इन करे मां चयो त तव्हां जे आहियो इंटाइटल त ॿुधायो मूंखे, आई विल बी हैप्पी टू हेल्प यू, इंटाइटलमेंट जे अचे थो। उन खां पोइ वरी उन्हनि चयो साईं मूं वटि मूंखे थ्रेट पाए। त मां चयो तव्हां मूंखे लेटर ॾेई छॾियो, मां थ्रेट असेसमेंट कमेटी में मोकिलियां थो, ऐं मां तव्हांखे रिकमेंड कंदुसि हुन में जेकी तव्हांजी फेवर थी सघे। लॉयर्स जो हिकिड़ो ग्रुप हो, जंहिंमें 2 लॉयर्स हुआ जेके लीड कनि पिया। ॿियो लॉयर वॉज़ KB लगारी, ऐं उते इन ॻाल्हि ते जॾहिं उन थोरो तेज़ ॻाल्हायो त असांजो हिकिड़ो DSP साहब वेठो उते KB लगारी जी ऐं हुनजी को थी थोरी घणी तल्ख़ कलामी थी। हुन इहो ई चयो त सर तव्हां हिकिड़ो त अची विया हो बग़ैर हुन में, यू जस्ट बार्ज्ड इनटू द ऑफिस along with 10-15 other people, ऐं उन खां पोइ यू आर शाउटिंग इन द ऑफिस, इट इज़ इनअप्रोप्रिएट। त उन में KB लगारी साहब जा जेके जुमिलो हो त जॾहिं वॾो मुलो वेठो हूंदो आहे त नंढो मुलो न ॻाल्हाईंदो आहे। दिस वॉज़ अ स्ट्रेंज पोस्चर ऐं एग्रेसिव टाइप जो पोस्चर हो। बहरहाल इहा ॻाल्हि थी, उहा ॻाल्हि रफ़ा दफ़ा थी वई। उन खां पोइ तक़रीबन अराउंड आफ्टर 3 वीक्स हिकिड़ो इन कैंपेन जे दौरान, जंहिंमें रोज़ानो कई ॻाल्हियूं चालान थींदियूं आहिनि, कुझु ॻाल्हियुनि ते मथां FIR थींदी आहे, ऐं डेली जी हिकिड़ी प्रैक्टिस आहे। कराची एयरपोर्ट ते जेको हमिलो थियो उन खां पोइ नॉट ओनली इन आवर डिस्ट्रिक्ट बट इन द एंटायर प्रोविंस, जेकी गाॾियूं हूंदियूं आहिनि विदाउट नंबर प्लेट्स, विथ फेक और फैंसी नंबर प्लेट्स, टिंटेड ग्लासिस, मशकूक गाॾी जीअं हूंदी आहे, या मतिलबु पुलिस लाइट्स। त हिकिड़ी गाॾी रोकी वई जंहिंमें नंबर प्लेट कोन हुई पोयां खां, देयर वॉज नो नंबर प्लेट फिक्स्ड ऑन द व्हीकल ऑन इट्स बैक साइड, ऐं फ्रंट ते हिकिड़ी हथ जी ठहियल प्लेट लिखियलु हुई, जंहिंजे हेठां लिखियलु हो एडवोकेट, जंहिंसां हेठां लिखियलु हो हाई कोर्ट ऑफ सिंध, मथां नंबर प्लेट। तव्हां तस्वीरूं शायदि ॾिठियूं हूंदियूं उन गाॾीअ जी। त उहा गाॾीअ ते FIR थी, ऐं उन खां पोइ वकील साहब हो इहा ख़बर पई लेटर ऑन, ऐं पोइ बाद में बीइंग अ वकील उनखे फेवर असां यादि ॾिनी त ही वॉज़ नॉट अरेस्टेड। त उन खां पोइ हिते बार जे प्रेसिडेंट रिक्वेस्ट कई त साईं गाॾी जेकी आहे उहा तव्हां असांखे ॾेई छॾियो, ऐं असां कोर्ट खां पाण सां रिलीज़ कराए वठंदासीं। उहा एज़ अ जेस्चर ऑफ कर्टिसी, एज़ अ जेस्चर ऑफ गुडविल असां उन्हनि खे ॾेई छॾी। ॻाल्हि आई पई थी वई। इन जे नेक्स्ट डे को अराउंड 150-200 वकील अगेन बार्ज इन टू द कंपाउंड ऑफ माई ऑफिस, ऐं उते नारेबाज़ी शुरू करे छॾनि। मुतालबो हुनजो इहो साईं SHO जे ख़िलाफ़ु एक्शन वठो, SHO खे सस्पेंड कयो, नंबर 1 मुतालबो। नंबर 2 तव्हां माफ़ी वठो। त वकील जे ख़िलाफ़ु FIR छो थी आहे?
ऐं नंबर 3 असांजे बार में अची तव्हां इहा यकीन दहानी करायो त आईंदा वकील जे ख़िलाफ़ु कंहिं बि क़िस्म जो को कार्रवाई न थी सघंदी। बार ते अचण जो मां चवंदुमि बिल्कुलु बार ते अची वेंदासीं, असांजो पंहिंजो बार आहे ऐं जॾहिं म्यूचुअली कन्वीनियंट हुजे असां आई विल कम ओवर। बाक़ी SHO जे ख़िलाफ़ु जे तव्हांखे ग्रीवेंस त ॿुधायो, हे त उन लीगल कमु कयो आहे त उहे इंसिस्ट कंदा रहिया, देवर एडमेंट त मां SHO जे ख़िलाफ़ु कार्रवाई कया ऐं तंहिं हूंदे मां उन्हनि खे चयो त यार तव्हां अची वियो, ॻाल्हि कयूं था, जे आहे को इशू या त वी कैन टॉक ऑन इट, जस्टिफाए तव्हां कयो, एक्सप्लेन कयो त छा उन ग़लति कमु कयो, मूंखे त सम्झ में कोन थो अचे त को हिन में ज़्यादती आहे ग़लती आहे। त बहरहाल उहो हिकिड़ो ईअं हलो गुलो कंदा रहिया, शाउटिंग कंदा रहिया। जॾहिं उन्हनि इहो ॾिठो त मां SHO जे ख़िलाफ़ु बग़ैर कंहिं रीज़न जे कार्रवाई नथो कयां त उन्हनि मुंहिंजे अगेंस्ट स्लोगन्स चांट करणु शुरू कया ऐं पोइ बाद में लेटर ऑन इहो मुतालबो कयनि त SP शुड बी ट्रांसफर्ड। इन दौरान काफ़ी हंगामा रही उन्हनि कई, असांजो लेडी स्टाफ हो उनखे हिरास कयनि, असांजे कंप्लेंट सेल जा शीशा भञनि, असांजे ऑफिसर्स जूं गाॾियुनि जा शीशा डैमेज कयनि। तव्हां उहे सभई शयूं ॾिठियूं आहिनि मीडिया में, मतिलबु उहो मूंखे वधीक उन ते एलेबोरेट करण जी ज़रूरत कोन्हे। उन खां पोइ आहे फेल्ट त इन शइ जी कानून जे मुताबिक़ कार्रवाई कई वञे, पर आई डिस्कस्ड इट विथ माई सीनियर्स, पर उन खां पोइ इहा ॻाल्हि डिसाइड थी त इन सां शायदि मामिलो एस्केलेट थिए ऐं असां वी रिफ्रेन्ड नॉट ओनली फ्रॉम टेकिंग एनी एक्शन अगेंस्ट द लॉयर्स इन सॼे पुलक पाड़े जे दौरान ऐं वेंडलिज़म जे दौरान, बल्कि असां FIR खां बि रिस्ट्रेंट कयो। असां इन जी एंट्री करे छॾी इन वाक़िए जी ऐं मुतालिका फोरम्स खे बि असां इंटीमेट कयो, पर नेक्स्ट डे इहा शइ अञा वधीक एस्केलेट थी वई। असांजो DI साहिबु आया मसइले खे डिफ्यूज़ कयनि, पर उन खां पोइ बाद में उन्हनि हिकिड़ो सिट इन शुरू करे छॾियो कल्ह, जंहिंजे करे तव्हांजे साम्हूं आहे माण्हुनि खे ॾाढी परेशानी आहे। हिते खोड़ सारा बीमार उन में हूंदा, खोड़ सारा माण्हुनि खे पंहिंजे घर वञिणो हूंदो ऐं अगेन हिकिड़ो उहो एक्ट जीअं कंहिं बि प्रिमिसिस में घुड़ी करे हंगामा रही करणु, वेंडलिज़म करणु, इलीगल ट्रेसपास, इन ई उन्हनि नेशनल हाईवे ब्लॉक करे छॾियो। या वकीलनि खां बहितर कंहिंखे ख़बर हूंदी त ब्लॉकिंग एक्सेस टू पब्लिक वे इज़ अ क्राइम। देन अगेन असां रिस्ट्रेंट जो मुज़ाहिरो कयो, असां को फोर्स यूज़ न कई आहे हिन टाइम ताईं ऐं रीज़न इहो ई आहे त असां नथा चाहियूं त खामखाई में हिकिड़ो कन्फ्रंट कयूं। लीगल फ्रेटर्निटी हिकिड़ो असांजो अहम फ्रेटर्निटी आहे, ॿाहिरि आहिनि असांजा, पर उन मां कुझु सेगमेंट्स अहिड़ा आहिनि त जेके पंहिंजे वेस्टेड इंट्रस्ट जे करे, तव्हांजे नॉलेज में हूंदो त कुझु ॾींहंनि खां पोइ इलेक्शन आहे लॉयर्स जो, उन में डिफरेंट ग्रुप्स आहिनि, उन्हनि जो पंहिंजो पंहिंजो एजेंडो आहे, उन जे करे हो पॉइंट स्कोरिंग जे करे करे रहिया आहिनि। त हाणे इन सूरत हाल में ज़ाहिरा शयूं थोरियूं ॾुखियूं आहिनि डिसीजन्स वठणु, त छा कजे, ऐं थोरो डिफ़िकल्ट थी वियो आहे। मां आई हैव ऑलवेज़ बिलीव त माण्हू एज़ पर लॉ हले, लॉ इज़ योर बेस्ट गाइड, योर बेस्ट सपोर्ट। मां SHO खे सपोर्ट इन जे करे कई त मां सम्झां थो SHO सही कमु कयो, लीगल कमु कयो। मां सम्झां थो जीअं असां बाय द बुक हलूं त असांखे उन वाक़िए जी FIR करणु खपे, जेको उहे ज़बरदस्ती ऑफिसनि में आया। मां सम्झां थो त इन ते लीगल कार्रवाई थियणु खपे। देयर हैज़ टू बी अ पॉइंट त माण्हू ग़लति शइ खे ग़लति शइ, त बसि इहा ई आहे। एंड इन सूरत हाल में
आई एम नॉट श्योर त राइट शइ छा हूंदी, पर आई फाइंड इट डिफ़िकल्ट टू वर्क अंडर दीज सर्कमस्टांसिस। एंड कॾहिं थींदो? ॾिसो, डिपेंड थो करे। जेको असां वटि हिकिड़ो शायदि हलंदो आहे माइट इज़ राइट वारो जे कानून आहे, त हिकिड़ो एंडियो थी सघे थो त माइट प्रिवेल्स। जेके माण्हू कानून जा सो कॉल्ड आहिनि, कस्टोडियंस आहिनि, उहे कानून खां पंहिंजे पाण खे जे बालातर सम्झनि था। मे बी उन्हनि जो शायदि नॉट ऑल, उन ग्रुप हिकिड़ो, इट्स अ वेरी स्मॉल ग्रुप, नॉट द एंटायर लीगल फ्रेटर्निटी, जेको शायदि सम्झे थो त एज़ अ गैंग कमु करणु उन्हनि जे लाइ वधीक शायदि एज़ाज़ जी ॻाल्हि आहे, जे उहे सम्झनि था त पंहिंजे मसल पार सां डिफरेंट शयूं मंझराए सघनि था। मे बी दे प्रिवेल, पर मां सम्झां थो त इहा हिकिड़ी अनफॉर्चुनेटली हिकिड़ी ग़लति एग्ज़ाम्पल हूंदी, जेकी शायदि माज़ी में बाज़ दफ़ा असां कयो आहे। हिकिड़ो शॉर्ट टर्म एक्सपीरियंसी जे करे, पर जेको असांजो लॉन्ग टर्म आहे इहो डिक्लाइन जी तरफ़ वेंदो। असांजो लीगल सिस्टम, असांजो जेको सॼो क्रिमिनल जस्टिस सिस्टम आहे उहो क्रम्बल थी रहियो आहे। असांजा पुलिस ऑफिसर्स अक्सर अची शिकायतूं कंदा आहिनि त उन्हनि सां थोरो हतक आमेज़ रवैयो इख़्तियार कयो वेंदो आहे। लॉयर्स जूं काफ़ी कंप्लेंट्स कंदा आहिनि। कुझु महीना पहिरां जी ॻाल्हि आहे, हिकिड़ो वकील साहिबु हो जेको इन स्टेट ऑफ इंटॉक्सिकेशन इलीगल वेपन खणी फायरिंग शायरिंग कंदो पियो अचे, ऐं उहो पकड़ियो वियो। उन जे ख़िलाफ़ु FIR थी, त जेको IO इन्वेस्टिगेशन ऑफिसर चालान खणी वियो त ही वॉज़ रफ्ड अप इन द कोर्ट। उन खां पोइ ही वॉज़ कॉल्ड इन द district bar apparently to resolve the issue, and he was forced to apologize. मूंखे बाद में सॼे मामले जी ख़बर पई, पर उनखे मां घुरायो त उन चयो सर शायदि मुंहिंजे लाइ बेस्ट सल्यूशन इहो हो। कुझु ॾींहं पहिरियां अयाज़ मेलो थियो हो, उते कुझु लॉयर्स हुआ, नौजवान लॉयर्स हुआ, जेके शराब पी करे ख़वातीन सां बदतमीज़ी कनि पिया। हिते ई रानी बाग में हिकिड़ो इंसिडेंट थियो हो। उन खां पोइ उन्हनि ज़बरदस्ती घिरण जी कोशिशि कई कंहिं इवेंट में इनसाइड दैट अयाज़ मेलो। त उनखे जॾहिं पुलिस वारनि रोकियो त उहे विढ़िया पुलिस वारनि सां, न सिर्फ़ु विढ़िया बल्कि उहे बाद में थाणे विया ऐं उनजे ख़िलाफ़ु FIR कराइणु चाही। उन खां पोइ इन हिकिड़े मॉब जी सूरत हाल में वकील जमा थी विया ऐं उन्हनि ज़बरदस्ती FIR कराई। ऐं जॾहिं उनजे मेडिकल एग्ज़ामिनेशन जे लाइ वकील साहब खे, छो जो बिल्कुलु उहे उन हालत में हुआ, टुन हालत खणी चऊं असां, त उन सां ॻाल्हायो न पियो वञे, त उन पंहिंजो ब्लड सैंपल ॾियण खां इनकार करे छॾियो। हुते हॉस्पिटल में रेज़िस्ट कयईं। त बहरहाल इन में अगेन असांजा ॿार जा या लीगल फ्रेटर्निटी जा कुझु दोस्तनि इंटरवीन कयो ऐं असां उन जे ख़िलाफ़ु कार्रवाई न कई। ऐं उहा FIR त ख़ैर ज़ाहिर आहे कूड़ी हुई ऐं कैंसिल थी वई जेकी उन्हनि हुन जे ख़िलाफ़ु कई। पर दिस इज़ एन इंडिकेशन ऑफ द स्टेट ऑफ अफेयर्स। इहो इट्स नॉट स्पेसिफिक टू दिस डिस्ट्रिक्ट ओनली, इहा शइ ऑल ओवर तव्हांखे ॾिसण में ईंदी ऐं असां अक्सर इहे शयूं ॾिसंदा आहियूं। ऐं खोड़ सारा माण्हू हिन जा विक्टम हूंदा आहिनि। पुलिस जाती कंदी हूंदी,
कंदी आहे बिल्कुलु, पर हिकिड़ो जेको इहो ज़रूरु आहे त अकाउंटेबिलिटी आहे। पुलिस वारो जेको एक्सेस करे थो, को ज़ाती थो करे, त उन जे ख़िलाफ़ु कार्रवाई करण में असांखे को आर महसूसु कोन थींदो आहे। मुंहिंजे पंहिंजे इन नंढड़े टेन्योर में आई हैव डिसमिस्ड पुलिस ऑफिसर जंहिं अवाम सां ज़्यादती कई, जिते शिकायत आई त उन्हनि हाय हैंडनेस जो मुज़ाहिरो कयो, माण्हुनि खां बदमाशी कयनि या पैसा वठनि। त ऐं उन खां अलावा, हे त मां डिसमिसल जी ॻाल्हि थो कयां, उन खां अलावा मतिलबु जेके डिफरेंट डिपार्टमेंटल एक्शन अथनि असां वठंदा आहियूं, बिकॉज़ मां फील कंदो आहियां त जे असां पंहिंजी इस्लाह पाण न कई त असांजी बदनामी थींदी। ऐं मूंखे ॾाढे ॾुख सां चवणो थो पए त इहा जेकी अकाउंटेबिलिटी वारो सेंटिमेंट मूंखे ॾिसण में नथो अचे लीगल फ्रेटर्निटी में। सभई दोस्त आहिनि असांजा, उन्हनि सां ज़ाती रिलेशनशिप्स हूंदा आहिनि, उन्हनि सां असां जॾहिं पर्सनल लेवल ते ॻाल्हि कंदा आहियूं त दे एक्नॉलेज ऑल दिस। ऐं मतिलबु उन्हनि खे ख़बर बि हूंदी आहे शयुनि जी, उहे चवंदा आहिनि त साईं हे वाक़ई ज़्यादती थी आहे, पर एज़ अ ग्रुप अनफॉर्चुनेटली उहे दे प्रॉब्ली डोंट फाइंड दैट मॉरल करेज टू कॉल अ स्पेड त मां उमीद थो कयां त शायदि इन इंसिडेंट खां पोइ इहा रीअवेकनिंग थिए विदिन द लीगल फ्रेटर्निटी, दैट तव्हां मां जेको माण्हू ग़लति कमु करे थो त उन खे ग़लति चवण सां तव्हां पंहिंजी इज़त वधायो था, घटायो कोन था। तव्हां कंहिं ग़लति एक्ट खे सपोर्ट कंदव, तव्हां कंहिं गंदे माण्हू खे सपोर्ट कंदव त तव्हां पंहिंजी वैल्यू घटि कंदव। इहे जेकी ॻाल्हि आहे हर को माण्हू ॾिसे थो पियो, उनजी जेकी हाई हैंडेडनेस आहे हर को माण्हू ॾिसे थो पियो, पर नॉट मैनी पीपल आर कमिंग फोर्थ एंड सेइंग दिस आउट इन द ओपन। इन वाक़िए खां पोइ मूंखे जेकी ख़ुशी थी आहे उहा इन ॻाल्हि जी बि थी आहे त खोड़ माण्हुनि इन खे सही ॻाल्हि खे सही चवणु शुरू कयो आहे, ग़लति ॻाल्हि खे ग़लति करणु शुरू कयो आहे। एंड आई होप त इन सां जेको इन जो फाइनल आउटकम थींदो, मे बी नॉट नाउ, आई डोंट नो। तव्हां जेको मूंखां सुवालु पुछो हो त इन जो छा थींदो, फ्रेंकली स्पीकिंग आई एम नॉट श्योर छा थींदो, पर मां उमेदु ज़रूरु कयां थो त मे बी इन द लॉन्गर रन इहा हिकिड़ी अवेयरनेस ज़रूरु थींदी त यार हे जेको शयूं हली रहियूं आहिनि, जीअं जंहिं तरीक़े सां हली रहियूं आहिनि, ईअं हली न सघंदियूं। तव्हांजो त कमु करणु ॾुखियो थी वियो आहे, त हाणे तव्हांजे छा ज़हन में आहे? तव्हांखे भई तव्हां सोचो था त हिन डिस्ट्रिक्ट खे छॾणु घुरिजे या हिन डिस्ट्रिक्ट में रहण ई घुरिजे? It's a difficult decision. It's a difficult decision. I have thought about it, and I'm so happy that मूंखे ॾाढी सपोर्ट मिली आहे from within my department, from civil society, from media, from business community, from all walks of life. माण्हू मैसेज कनि था, माण्हू ॿुधाइनि था त यार तव्हां जेकी स्टैंड वरितो आहे इहो सही आहे, पर देन अगेन यू नो जेके हैंडीकैप्स आहिनि, मे बी इन एट टाइम्स ऑफ तव्हांखे फील थींदो आहे डूइंग द राइट थिंग, जेकी तव्हांखे कानून इजाज़त ॾिए थो। तव्हां फैज़ भाई पाण ॿुधायो, तक़रीबन 36 कलाक थी माण्हू वेठा आहिनि रोडनि ते बग़ैर कंहिं कसूर जे। चलो उहो त असां मैनेज कयूं था, ट्रैफ़िक खे फ्लो बरक़रार रखियो आहे, डाइवर्जन्स ॾिनियूं आहिनि, पर कुझु माण्हू त अहिड़ा आहिनि जेके फाथल आहिनि न। चलो ॿियूं ॻाल्हियूं असां मैनेज करे छॾियूं, डिटूर ॾेई छॾियो, उन्हनि माण्हुनि जो छा कसूर आहे? उन में ग़रीब माण्हू, बीमार माण्हू, बुज़ुर्ग माण्हू, मतिलबु दे आर सफरिंग वाई। मूंखे शायदि उहो फ्री हैंड हुजणु खपे या मूंखे उहो एक्शन करणु खपे त मां जेको कानून खे इजाज़त थो ॾिए त मां कयां। चलो फोर्स यूज़ न कयां, FIR रजिस्टर कयां,
त आई डोंट नो दिस हैज़ मेड थिंग्स डिफ़िकल्ट ऐं शायदि इन जी वजह इहा आहे त ट्राइंग टू create a balance between enforcing the law and maybe maintaining law and order. It's a delicate balance. ऐं हिकिड़ो इहो बि आहे, मां इहो बि सोचां थो जॾहिं कुझु न कयो, ख़ाली हिकिड़ी फैंसी नंबर प्लेट ऐं बग़ैर नंबर प्लेट जी गाॾीअ जे ते FIR थी, उन ते एतिरो गोड़ कयो वियो जे एतिरे वकीलनि ते असां FIR कई रोड ब्लॉक जी, विच इज़ एन ओपन सीक्रेट, त उन ते शायदि कुझु दोस्त वधीक नाराज़ थियनि. इट्स अ डिफ़िकल्ट डिसीजन. तव्हां पाण क़ुर्बानी ॾियण जे मूड में आहियो, मां क़ुर्बानी ॾियां भला? मूंखे को एतिराज़ कोन्हे. आई विल बी हैप्पी त जे ख़ाली इहा अवेयरनेस थी, जे इहा रियलाइज़ेशन थी, बोथ विदिन द लीगल फ्रेटर्निटी, एंड आई एम श्योर थींदी, एंड बियॉन्ड द लीगल फ्रेटर्निटी, जेको जनरल मुआशरे में त आहे, माण्हू ओपनली ॻाल्हियूं चवंदा आहिनि, त आई थिंक इट वुड बी वर्थ इट. थैंक यू.